एक बूढ़ा पांच-सात क्लास पढ़ रहा है अर उसनै बम्बई जाण का चक्कर लाग ग्या। दिल्ली रेलवे स्टेशन पे एक मैडम बरगी टिकट काटै, बोले, "छोरी।" बोले, "हाँ ताऊ जी।" बोले, "बम्बई की टिकट काट।" बोले, "ताऊ जी, ऐसे नहीं कटती है।" बोले, "और?" बोले, "पहला फार्म भरो, ये फार्म में बाप का नाम, गांव का नाम, जिला, तहसील, सारा सौदा भर दिया, दो खन्ने खाली रह गए, पुलिंग, स्त्रीलिंग। ना पुल पढ़े, ना स्त्री पढ़े, लिंग लिंग पढ़े।" आइडिया ला, उसने सोचा इसमें के भरेगा भाई, देख के आइडिया ला के उसमें भर दिया 9 इंच। अर फार्म छोरी तै पकड़ा दे, "ले बेटी।" छोरी नै फार्म पढ़्या, बोले, "ओ ताऊ।" बोले, "हाँ बेटी।" "ये 9 इंच क्या है?" बोले, "किमे शक मान रही है, माप ले।" बोले, "ताऊ, यो तो कटेगा।" बोले, "ये कितना के?" बोले, "सारा ही कटेगा।" बोला, फार्म दिया छोरी, लेके फार्म चार मारे डुंडो के। बोले, "इसनै कोनी कटण दूं, मैं तो बसे में आ जाऊंगा।"